ते मोर छोटे भाई हे रे कशिश। ए दोनों, अबे, बाहर टूरा मन बैठे, चल ओकरे तीरन जाबो। कैसे रे भिखारी हो? अरे ले ना बे, का होगे? बीड़ी पियत पकड़ा गे घर में त। अउ निखिल, आ बैठ, बैठ, बैठ। कैसे रे कबाड़ी हो? काम बुता नहीं रहे का रे, दिन भर बैठे रहथो तुमन। ते उतर तो पहली रे। कुछ करे करो रे तुमन। क्या ना ते। तुहर पारा के भौजी के बारे में सुने हो? हाँ, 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 नहीं भैया, ओला नहीं बोल सकूँ मैं। बता ना, बता ना। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं, मैं चल दूँ मेरे भले। तो प्यार मोहब्बत के बारे में कुछ बता दे। अब भाई तो बोल ही देथे। साल के सबसे छोटे महीना फरवरी हरे, लेकिन सबसे बड़े बड़े कांड इहाँ होथे। वो का डे आथे दुनिया भर के, चॉकलेट डे, वैलेंटाइन डे, हग डे, एला दे, ओला दे। और सबसे बड़ी बात है, जेकर सेटिंग है, तेकर बर तो महीना भारी शुभ है, और जेकर सेटिंग नहीं है, सिंगल है ते मन, ओकर छाती में कोदो दराय कस लगथे भाई। और सबसे बड़ी बात बताओं ललित, आजकल के लइका मन भारी लव झग के चक्कर में पड़ गए, और खास करके अभी का डे हरे, वैलेंटाइन डे। अभी सोचत होही मन कि गुलाब फूल देबो, चॉकलेट देबो, एक्साइटेड है अभी। और लेकिन सोच के देखते हैं, यही महीना में ककरो प्यार छूटे होही ता। जैसे तोर। का यार, अच्छा खासा भुला गे रिहिस तेला फेर सुरता दिलाथो तुमन। डोला उठ के मैं देखत रह गेंव।